अरे पार्टनर हाँ साइकिल चलाओ यार तो भार हमारे खिचास नहीं है। देख भाई अभी हम दूसर मूड में बनी चलाओ दूसर मूड में भाई चलाएगा साइकिल चलाएगा भाई प्लेन उड़ावे के बा। ते हमरा के बहुत तंग करेली अब बैठाऊ नहीं क्या वो चलावे नहीं क्या तो बैठाऊ नहीं क्या वो तारा चल देख हमरो कमे आवेला साइकिल चलावे ठीक बनो का बुझले का बेटा खूबसूरत दिल्ली जाइबा की सूरत क्या साला कमला के नाथ हगी नाती ह आग हम पड़ के साथ दाते मरिए जीता सर बताओ सर बीत भगे पिलुआ भगली का कहता का बेटा खूबसूरत दिल्ली जीवा की सूरत तो तू हूं लइकन के फेरा में खाली पड़ ई साला मैं एकदम बदल चल यार कुटी चल काटे के बाद भी गाय चल गाय मेरे के हाथ तुर में करो जाएंगे ना छाती कर और बता यार तू अरे लइकन के सर बाबू बता भी को बताओ रे ये बोले के चाहिए चल। दांते तुरम सार के अथली चल जा आओ पहले पहले कुटी काटो ओकरा बाद डांट तुरी ह चाहे जवन करे कोई की करी ह कौना के नात नाती खाली पता लागेंगे बोकला झाड़ दे फाटो फाटो ये धरती फाटो और तू फाटो हम तो हरे में समाजी उनका बिना जी के हम का करो ढल से फिटरा भूत हैं बना ले पाची के फंडा खटिया बिना वाला बाधी ले ले अब भोकार पार के रोवट का बा समाधि ले ले चलो ए चलाओ करे ढला कुटी तोरा ना बुझाई आई बे बनो तोरा कबो ना बुझाई ते का जनबे ठीक बा आ भाई नेरा ई बताओ लड़किया पर जाट कर रहे रे बिना सूरज के डूबले रात ना होला बिना सूरज के डूबले रात ना होला तोरा का भाई बुझाई रे खूबसूरता प्यार के कोनो जात ना होला बेटा जनानी ना हमहू जनाने हैं आ काहे दिल जले भेतर है हमके हमहू दीवाने हैं हम तो बुझाते बा हमरा यही बताओ ये प्रेम कहानी शुरू कैसे भइल कहानी सुनबे भाई हाँ, बहुत सुनेगा। दर्द भरा बा दर्द भरा बा कि सर्द भरा बा सुनाओ चल आ मचान पर बैठल जी ओइ जे बढ़िया मचान से। पर सुनैबे हां चल चल सुनैबे सुनावत नी भाई सुनावत नी सुनाओ जानत रे घड़ी में बजत रहे 10 घड़ी में नेता के सुनाओ सुनबो करबे घड़ी में बजत रहे 10 आता आ खचा खच भरल रहे कॉलेज जाए वाला बस समझ ले भीड़ के चलते हाँ बस छोड़ देनी जाया अच्छा आ दूसरका बस के इंतजार में आधा किलो चिनिया बादाम हमनी के फोड़ देनी महीना जाया दिन बेहते हो लगहर हो समझ जाई जो भाई बा। विचार में रोया गाह छूटत न हो धरा जन हां तू बोलत रह बाबू आगे सुनाओ हाँ। देखो अब के लिखा भी आती है बाछी दे दी तू अरे सुन ना रे बात सुनाओ हाँ आगे सुनाओ तू बोलत रह आगे अपन कहानी सुनावा फिर आगे का भइल कि बस तो ना आइल लेकिन होखे लागल बरसात होखे लागल बरसात बस ना आइल बरसात होखे लागल यही ना हाँ। हाँ बरसात होखे लागल फिर हमनी में होखे लागल बात के बोललस पहले पहले ऊ बोलली हाँ। फिर हम बोलनी अच्छा पहले ऊ बोलली फिर हम बोलनी पहले ऊ बोलली अरे बात, तो का हो पहले वो कोइले बड़े बोल तो सुना भैया बतिया हाँ बोल कहत रह कहानी सुनम तो सुन सुना सा पहले ऊ बोलली हाँ फिर हम फिर ऊ बोलली हाँ। फिर हम हाँ फिर ऊ बोलली फिर हम आगे आगे हाँ त आगे का भइल कहानी में बात होखे लागल यही बात ना? होखे लागल यही बतिया सोच कह चल आगे कह गरजल बदरी चमकल बिजली हाँ आ उ डरे आके हमरा छतिया से सट गई बुझ गई नी मतलब ते पटौली से ना हुआ पहले पट गईली ना एके नु बतिया ह पटैनी चाहे पट गईली चाहे पट गईली चाहे पटैनी रुक तो हम जोगा रेडी नमस्कार प्रणाम अरे खाली हंसबे कर लोग मर्दे और ललका बटनिया दबा के हमें चैनलवा सब्सक्राइब कर दे लोग रोज हंसाइब जा फिर मुलाकात होई काल चलता इंजा प्रणाम का बेटा अरे, खूबसूरत चल, दिल्ली जाइबा हे की राइले। सूरत। ए चाचा ललका बटमुआ दबा दिया लोग तहरे से कहता नहीं तहरे हाँ से भैया सब्सक्राइब कर दिया लोग